सुनीता महंत, अउ आप मन देखत हव छत्तीसगढ़ के लोकप्रिय यूट्यूब चैनल सीजी पंचायत न्यूज छत्तीसगढ़ म। सबो जगह के समाचार छत्तीसगढ़ी बोली म। त अब शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार ले। देश के पहिली किसान स्कूल बहेराडीह, जिहां बिहान के महिला मन साग भाजी, फल फूल अउ कृषि अवशेष ले रंग बिरंगी आकर्षक हर्बल राखी बनावत हे। राखी लोगन ल बहुत पसंद आवत हे। देश के कई राज्य ले राखी के सप्लाई के आर्डर मिले के अब शुरू घलो हो चुके हे। सप्ताह भर पहिली महाराष्ट्र प्रदेश के सोलापुर जिला के महिला मन किसान स्कूल आके 500 रुपया के राखी खरीदे रहिन। शिक्षा विभाग के अधिकारी मन नियमित रूप ले आके हर्बल राखी खरीदत नजर आवत हे। अउ 20 जुलाई के जांजगीर कलेक्टर ऋचा प्रकाश चौधरी देश के पहिली किसान स्कूल घलोक पहुंचे रहिन हे। राखी बनोइया बिहान के महिला मन ले मुलाकात करके आजीविका मिशन के काम के तारीफ करत हुए प्रशासन कोति ले हर संभव मदद के आश्वासन दिए रहिन हे। वरिष्ठ पत्रकार कुंज बिहारी साहू, किसान स्कूल बहेराडीह के संचालक दीनदयाल यादव बताइन कि पिछू 10 साल ले महिला मन किसान स्कूल म साग भाजी अउ कृषि फसल अवशेष ले रंग बिरंगी आकर्षक हर्बल राखी बनाए के कारोबार ल करत आवत हे। कारोबार ल बढ़ाए सेती एनआरएमएल ह बैंक ले ऋण उपलब्ध कराए हे। एडीओ अरुण कुमार यादव, पीआरपी पुष्पलता ध्रुव अउ एफएलसीआरपी रेवती यादव बताइन कि बलौदा ब्लॉक के कुर्दा क्लस्टर अंतर्गत नारी शक्ति महिला ग्राम संगठन बहेराडीह ले जुड़े गंगे महिला स्व सहायता समूह के महिला मन केला, भिंडी, चेज भाजी, अमारी भाजी, कमल अउ अलसी के रेशा निकाल के राखी बनाए के काम करत हे। समूह के अध्यक्ष लक्ष्मीन यादव, सचिव पुष्पा यादव बताइन कि साग भाजी, फल फूल अउ कृषि फसल अवशेष ले राखी बना के हमर संगवारी किसान उत्पादक कंपनी के डायरेक्टर अउ कृषक रामाधार देवांगन के सहयोग ले बढ़िया आमदनी मिलत हे। हमर गांव बहेराडीह म किसान स्कूल श्री स्वर्गीय कुंज बिहारी किसान स्कूल म राखी बनाथन। सब महिला एक साथ मिल के जो हम सब्जी लगाथन, जैसे भिंडी, केला और का कथे, चेज भाजी, ओमन के जो छिलका निकल जाथे, छिलका निकाल के, ओ छिलका निकाल के और कमल के डंठा से भी अगले साल से शुरू करे हन। और बहुत अच्छा रेशम से, रस्सी से राखी बनाए जाथे। राखी ह, ई राखी ल कथे कि रेशम के डोरी के राखी से भाई लग वाला पहनाए जाए। और बहुत मांग हे एकर, अगले साल भी इसे, और सब महिला मिल के एक साथ राखी मन बनात हन। और एकर मांग दूसरे दूसरे गांव से आत हे। और हमर गांव ह तो ऐसे भी बहेराडीह ह प्रसिद्ध हे कि जैविक खाद से। और कुछ कुछ इहाँ के महिला मन, हर महिला हन, हमर गांव म 13 समूह हे और 13 समूह म कुछ कुछ सब करत हन। सब अपन अपन आर्थिक स्थिति और सब पहिली से शिक्षित भी हो गए और जानकारी बहुत हमन ला मिलिस कि समूह म जुड़ेन तो एकर से लाभ भी मिलिस। और हमर गांव के, मैं गांव के उप सरपंच हूँ और एकर से मोला गर्व होइस कि हमर गांव ह देश विदेश म नाम जाथे, देश विदेश म नाम जाथे। एकर से मोला इतना खुशी होइस हमर गांव वाला। और हर जगह हमन बहेराडीह के वासी अन कथन त हमन ला बहुत अच्छा सम्मान और ये मिलथे किसान स्कूल से। हमन सब इहाँ प्रशिक्षण भी लिए हन, हर चीज़ के सुविधा होथे, कोई कुछ भी जानकारी लेना रथे त इहाँ दूर दूर के और खुद हमन गांव के मन भी आके इहाँ से प्रशिक्षण लेथन, जानकारी लेथन। और इहाँ सब खेती, महिला मन सब आगे हो गए, महिला मन अब खुद खेती करथे, पुरुष मन तो बाहर कमाए चल देथे, काम करे चल देथे, लेकिन महिला मन खुद सशक्तिकरण बन के इहाँ ला खेती ला खुद संभाल डारत हे। और सब समूह तालाब म मछली वछली पालन, सब कुछ न कुछ करत हन। एकर से हमला बहुत अच्छा खुशी होथे कि हमन आगे बढ़त हन। जैसे हमन पहले बैंक जाए नहीं सकन, कोई डरान, फॉर्म भरे नहीं सकन, अब सब कोई फॉर्म भी भरत हे। सब हमर समूह म नियम भी हे, नियम बना डारे हन कि हर सदस्य हर महीना म जमा करे जाही, त ओकर से सब सीख गे। और सब महिला ल इहाँ ल गर्व होथे, काबर किसान स्कूल म कुछ न कुछ आए दिन कार्यक्रम भी होथे, त सब अउ जानकारी मिलत हे, कुछ न कुछ बहुत जानकारी मिलत हे हमन ला। और राखी भी हे, राखी ह एतका अच्छा ही ये अच्छा बनत हे कि हर साल राखी बनाए जाथन और एकर से समूह मन सशक्तिकरण बनत हे, सशक्तिकरण बन के बहुत अच्छा, बहुत का कथे आगे बढ़त हे। एकर से महिला मन का लिही, पहली तो घर ले निकले नहीं, खुद मैं जानत हव, पहली निकले नहीं। एकर से इतना गर्व होथे कि आज महिला मन बाहर बाहर जाके अपन काम ल खुद निपटा डारत हे, पुरुष की जरूरत हे। आज हमर किसान स्कूल म, आज हमर स्वर कुंज बिहारी भैया किसान स्कूल म हमन जो वेस्ट से वेस्ट बनात हवन, जितना भी हे हमन के वेस्ट, वो अमारी भाजी हे, भिंडी हे, अलसी हे और भिंडी के रेशा हे और हमर केला के रेशा हे और तमाकू के डंठल के रेशा से निकाल के हमर राखी बनात हवन। और जो हमन इतना हमन महिला समूह में हमन बहुत खुशी होत हवय कि हमन हमर राखी बना के, कम से कम हमर रेशा से राखी बना के हम खुशी होत हवन। और हमन ला जो जांजगीर हे, चांपा हे, जिहाँ रायपुर तक भी हमन ला आदेश हे कि राखी के ओला हमन ला पहुँचाना हे। तो हमन ला राखी बहुत ज़्यादा जो 1.5 लाख राखी बना के देना हे हमन ला। और ओला बहुत अच्छा लगत हवय, जो बिक्री होत हवय ओला हमन ला बहुत आमदनी होत हवय। हमर ग्राम संगठन के भी महिला मन बहुत अच्छा से काम करत हवय और जो हमन ला लाभ होत हवय, बहुत खुशी। हमारे देश का पहला किसान स्कूल बहराडीह, जहाँ पर बिहान की समूह की महिलाएं विगत 10 सालों से यहाँ पर सब्जी, साग भाजी, कृषि अवशेष से रंग बिरंगी आकर्षक हर्बल राखियाँ बना रही हैं। और इस साल भी इन्होंने मेरे किसान स्कूल परिवार की ओर से और उनकी मदद से छत्तीसगढ़ में इस तरीका से अनोखा काम कर रही हैं, जिसे पिछले माह भर पहले सोलापुर महाराष्ट्र की महिलाएं यहाँ पर आके इनके राखी को देखी हैं, उनको खूब पसंद आई और 500 रुपये से उन्होंने खरीदी भी। और पिछले माह की भी हम बात करें तो यहाँ पर हमारे जिले के जो कलेक्टर मैडम हैं, तो डीजी लेके यहाँ पर आई थी और बिहान द्वारा इस तरीका से महिलाएं साग सब्जी, साग भाजी, कृषि अवशेष की जो रंग बिरंगी आकर्षक जो हर्बल राखी बना रही हैं, उन्होंने भी एक एक बारीकी को उन्होंने समझा है, जाना है। और इनके ग्रामीण आजीविका जो मिशन में इस तरीके से जो कारोबार किए हैं, वो प्रशासन की ओर से भी हर संभव मदद करने का भरोसा उन्होंने दिलाया। मोर नाम ललिता यादव हे। हमन केला के रेशा अउ अमारी भाजी अउ जैत भाजी के रेशा से हमन राखी बनात हन बिहान के सब महिला मन, जेकर से हमन ला बहुत खुशी होत हे। हमन ला अब 2 साल होगे बनाए।